मो परिचय हाँ तुम परिचय अरे बाबा मो परिचय तुम शुणिले कौन कर जे मत परिचय मागुच कहल हे भगवान देखा जिते परिचय देवा आवश्यक अच्छा देखाई जिते आवश्यक परिचय देवार हाँ हेले मु तुमको परिचय दे पारिबिनी बुझिल ना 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 प्रथमे तुम परिचय दियो तापर मो परिचय देबी प्रथमे मो परिचय हाँ माँ ताली ठीक अच्छे मु तुमको मो परिचय निश्चय देवी दौना ताले सुना बीरा कुह ऐ नृसिंहगढ़ होची आम राज्य नृसिंहगढ़ तुम राज्य मो पितांका नाम अटई सुब्रत सेना अच्छा और मो नाम होची हाँ और मो नाम होची तुम नाम कौन चांदिनी तमने तुम नाम चांदिनी हाँ हेलो चांदिनी सतरे तुम नाम ना भारी सुंदर रही जेमिति नाम को सेमिति सुंदर सत कहूच हाँ माँ हेले हेले कौन तुम कहबा अनुसार तो मो परिचय तुमको दे सारी हाँ एबे एबे तुम्हारा पाली माने तुम्हें परिचय देबाक पड़िबा मते परिचय देबाक पड़िबो हाँ तुमको हेले मु तुमको जमार भी दे पारिबिनी ना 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 तुम्हें कण सतरे एते मिछुआ अरे काको तुम मिछुआ कहूछ तुम्हें तो मिछुआटे अरे नाई माँ मु मिछुआ नुह ताले परिचय दो ना देवी हाँ ठीक अच्छी तुमको जति परिचय शुणिबार एते व्याकुल जाऊछ ताले मु तुमको निश्चय परिचय देबी ताले शुणिबा कुहा मन दे शुणिबा ठीक अच्छे अरे याडे ना सियाडे भी हेबो नेला ताले कहूछ मो परिचय कहबी मधुमिता नवनीता सुमना चारु हसी मृदु हसी नवीना श्रवण श्रवण मोर ठिकना मनरु तुम्हारा भूल जाना मधुमिता नवनीता सुमना चारु हसी मृदु हसी नवीना मधुमिता नवनीता सुमना चारु हसी मृदु हसी नवीना श्रवण श्रवण मनरु तुम्हारा भूल जाना ये कौन होची मो मो जुआड़े जाउची तुम सियाड़े मारी चलछ माता अरे बाबा मो पर तुमको कहिथिनी एपटे सेपटे हेबनी बोली काहे केमी कहछ मो परिचय दउची मन दे सुन हला पुणी थरे कहबाकू न पड़े आ सुनिबा धरणी रे देव गड़ ना करा सेना पर भिक मार जे सारा सती सती प्रतिव्रता वैशाली नजराणी जन्मदाती महरी प्रतिव्रता वैशाली गंगाराणी जन्मदाती महरी नंदन नाम म चंदन राजा कुल राम राजा चंद्रमा
देला समय इे सियाड़े होने बोले केते थर कहबी श्रवण श्रवण मोर ठिकाना मनर तुम्हारा भूल जाओ ना आम राजा हूँ देवगढ़ बुझिल राजा विक्रमसेन होती मो पिता हाँ मो नाम हूँ चंदन जाच ना मो एरण को शिकार आसी हठात तुम सहित मोर देखाईगला चांदनी मु तुम परिचय दे सारी एथर मत जावाई दियो कौन है तुम सहित देखाई मनरे बहुत आनंद लगिला जानी तुम नाम जमी सुंदर तुम्हारी रूपगुण ठीक जमी सुंदर माने मो रूपगुण सते सुंदर सतरे अले कहीं कहूच मत आ लाज करनी मत अनेक थर को जावाक अच्छी एथर मत जावाई दियो हाँ म तुम ये था मुझे चली जाऊँ मो बाटर है अरे शुणा कौन है मो मन रखा शुणा ना अरे बाबा कौन कहबार शीघ्र शीघ्र कहना हे भगवान हाँ भार पचार फूला को माने कौटी अच्छी तुम्हें अच्छा नई पचार सागर को नई पचार सागर को मो पाखे तुम्हारे काम कणा कौन काम अच्छे आ जन्ह पचार कई को अच्छा तुम्हें कहीं की मत चाहूच बोली सतरे अले कहीं बुलाई बाकी कहूच म कौन कहबार शीघ्र शीघ्र कहले तो सरी जीव सतरे बुझी पारुना अरे जमार बुझी पारुनी ए चंदन कुह आसना आज आम दी जन मिसी समुद्र बेलाभूमि शामुका साउटिबा समुद्र बेलाभूमि शामुका कौन करवा साउटिबा अरे जमार भी न उद्यान फूल मान सहित अच्छा कथबार्ता कथबार्ता उद्यान तारा नाची बुलिबा बुझी पारिली म हेले ना से कार्य करने मो पाखे जमार भी समय ना मत ना अनेक दूर भ्रमण करी मो राज्य को फेरवा अच्छी तेणुक तुम सहित नाची पारि कि गाई पारि मत जावाई दियो है अरे जाऊँ गोटे कथा शुणा चंदन कौन सतरे मु तुमको गोटे कथा कभी बोली बहुत समय भावी माने कहवा को भारी डर लगुच तुमको डर लगुच कौन बाघ खाई देख कौन शुणिले खराब भाई तो भाविनी सतरे अरे भाभी कौन कर शीघ्र शीघ्र कह दिया चंदन हाँ मुना तुमको तमें ना मते मुना तुमको कहीं मुना तुमको तुमको कहूच कौन कौन तो शीघ्र शीघ्र कह कहना कहूची अरे कुह बाबा तुम से पटक ना कौन आईली मुना तुमको तमें ना मते मने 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 कौन सुनिबा अरे सुनुची से पटक ना भला पाउची
ପାଗଳ ହେଲୁ ନା କ'ଣ ମ? ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ପାଗଳ ହେଇସାରିଛି। ଇଏ ଟିକେ କଥା ଖାଇନି ତମେ ମତେ ଭଲ ପାଇ ବସିଲଣି। ହଁ ହଁ ଭଲ ପାଉଛି। ଚାନ୍ଦିନୀ ସେ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ସମୟ ବି ନାହିଁ। ଏଇ ଚନ୍ଦନ ହଁ ସତରେ ଏ ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ ତୁମକୁ ମୁଁ ଦେବତା ରୂପରେ ପୂଜା କରି ସାରିଛି। ପୂଜା କରି ସାରିଛ? ହଁ ହେଲେ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଜମାରୁ ବି ଭଲ ପାଇବିନି, କାହିଁକି ନା ମତେ ଅନେକ ଦୂରକୁ ଯିବାକୁ ଅଛି। ତେଣୁ କରି ସେ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ସମୟ ନାହିଁ, ବୁଝିଲ? ମୁଁ ଯାଉଛି ମୋ ବାଟରେ, ତମେ ଏଠି ମତେ ଭଲ ପାଉଥାଅ ମ। ଏ ରସିକା କିଏ ରସିକ ମ? ମୁଁ ରସିକ ବୋଲି ଦେଖା ଯାଉଛି? ତୁମେ ମୁଁ ରସିକ? ହଁ ରହି ଯା ଟିକେ ରସିକା ବରା ଯିବାକୁ କିମ୍ବା ଏତେ ଆତୁରା ମାନି ଯା ମୋର ବଚନ। ଏ ଚନ୍ଦନ ସତରେ କ'ଣ ସତରେ ମ? ଦେଖିଲା ବେଲା ଜୁରେ ମୋ ମନା ଦେଖିଲା ବେଲା ଜୁରେ ମୋ ମନା ରହି ଯା ଟିକେ ରସିକା ବରା ଯିବାକୁ କିମ୍ବା ଏତେ ଆତୁର ରହି ଯା ଟିକେ ରସିକା ବରା ଯିବାକୁ କିମ୍ବା ଏତେ ଆତୁର ମାନି ଯା ମୋର ବଚନ। ଦେଖିଲା ବେଲା ଜୁରେ ମୋ ମନା ଦେଖିଲା ବେଲା ଜୁରେ ମୋ ମନା। ଚାନ୍ଦିନୀ ଆରେ କାହିଁକି ଏମିତି ଅଛ? ମୋ ଉପରେ ମନା କରୁଛି, କାହିଁକି ମୋ ପାଖରେ ସମୟ ନଷ୍ଟ କରୁଛ କହିଲା? ପାଗଳ ହେଇଗଲା କ'ଣ ମ? କହିଲି ପରା ହଁ ତୁମେ ମୋ ପ୍ରେମକୁ ସ୍ୱୀକାର କରିନିଅ ନା। ଆରେ ଜମାରୁ ବି ନୁହଁ। ଜମାରୁ ନୁହଁ। ଆରେ ନା ବାବା ନା। ବହୁ ଦୂର ଆସି ଅଧା କର ଦେବି ଚଢ଼େଇ ପାଗଲି ମୁଁ ହେଲି ଆଜା ତୋ ପ୍ରେମ ବାସନ ପାଇ ରୂପ ତୁମ କି ସୁନ୍ଦର ହସରୁ ଧାରେ ମଧୁର ଯୌବନ ଛାତି ଉଠେ ବିଚିତନ ମତେ କର ଆସହ ଧାନ ଦିଆ ଚୁମ୍ବନ ପ୍ରିୟତି ଗୋରି କର ବନ୍ଧନ ଆସହ ଧାନ ଦିଆ ଚୁମ୍ବନ ପ୍ରିୟତି ଗୋରି କର ବନ୍ଧନ ମଧୁପେ ମଧୁ ଗୁଞ୍ଜନ। କ'ଣ ହେଲା? ସତରେ ବୁଝିପାରୁନ? ଆରେ ଜମାରୁ ବୁଝିପାରୁନି। ସତରେ ସତରେ ମ? ଦେଖିଲା ବେଲା ଝୁରେ ମୋ ମନା ଦେଖିଲା ବେଲା ଝୁରେ ମୋ ମନା।
ପାଗଳ ହେଇଯାଇଛ ହେଲେ ତମ ରାଜ୍ୟରେ କ'ଣ ଯୁବକ ନାହାନ୍ତି ମୁଁ ଅଛି ଅଛନ୍ତି ଆମ ରାଜ୍ୟରେ ଅନେକ ଯୁବକ ଅଛନ୍ତି ହେଲେ ହଁ ତୁମ ପରି ଏମିତି ସୁନ୍ଦର ଯୁବକ ନାହାନ୍ତି ସତ କହୁଛ ହେଲେ ବୋଇଲେ ମାନେ ତୁମେ 4 ଜଣ ଅଛ ବୋଲି ଏଇ ଚନ୍ଦନଟା ଲାଜେଇ ଯାଉଛନ୍ତି ହେଲେ ତେଣୁ ତୁମେ ଯାଅ ସେ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ମତେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବ ତମ ମନ ମୋ ପାଖକୁ ଲାଖି ଯାଇଛି ସତରେ ଲାଖି ଯାଇଛି ନା? ଚନ୍ଦନ କ'ଣ ହେଲା ଏମିତି ମାଙ୍କଡ ପରି କାହିଁକି ଏପଟେ ସେପଟେ ଡେଉଁଛ ମ ଆଚ୍ଛା ମୁଁ ତମକୁ ମାଙ୍କଡ଼ ବୋଲି ହଁ ଦେଖାଯାଉଛି ହଁ ମାଙ୍କଡ ପରି ଆଉ ତମେ କ'ଣ ମାଙ୍କିଡ଼ି ତୁମେ ମୋ ମାଙ୍କଡ ତମକୁ ବାରମ୍ବାର କହୁଛି ମୋତେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ ତମ ମନ ଲେଖିଲା ମୋ ଠାରେ ଆଚ୍ଛା କ'ଣ ଆଚ୍ଛା ମ ତମ ମନ ଲେଖିଲା ମୋ ଠାରେ ମୁଁ ତ ତୁମର ହେବିନି ମୁଁ ପରଦେଶୀ ନାଗର ପରଦେଶୀ ନାଗର ତୁମେ ତର ଜନ୍ଦିନି ମୁଁ ପରଦେଶୀ ନାଗର ତୁମେ ତର ଜନ୍ଦିନି ପୁରାପୁରି ଖାଇଯିବ ନା କ'ଣ ମ ସେମିତି ସତରେ ତାକୁ ଲାଜ ବି ଲାଗୁନି ହ୍ୟାଲୋ ଏଇ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଶରମ କିଛି ବି ଲାଗୁନି କାହିଁକି ଲାଜ ଲାଗିବ ଯେ କଣ ପ୍ରେମରେ ବ୍ୟସ୍ତ ଆଚ୍ଛା ଭଲ ଲାଗୁନି ତୁମକୁ ତୁମେ ଘନ କାନନ ସୁମନା ବିଦାଇ ଯାଏ ବାସନା ରଘୁପତି ଆଲରେ ସୁମନା ତୁମେ ପାରା ମନ হয় তোমা মায়রা মন হয় তোমা মায়রা তোমা সাথে না দিদিনি পরদেশী নাগর পরদেশী
तुमको बारंबार कहूचे भल पाओ बोली मते तुम कथा तुम समय नष्ट कर कहल टिके भी शुभा जाऊनी अरे जमार भी शुभा जाऊनी जाऊनी शुभा कहली पर भल पाइबेनि बोली हेले मु तो कहूची तुमको मु भल पाउथिबी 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 तुम मत भल पाउथा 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 मु तुमको भल पाउथिबी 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 केमिति बुझेबी सबै पूरा पूरी पागल हे गलानी हेलो ए मो कथा माने तुम राज्य को चली जाओ एही चंदन कौन सतरे भाग्य थिले मो परि सुंदर झ पुरुष मानक मिलले कहूछ हां हेले ना तुम भली श्री मोर दरकार भी नहीं औ जानी छ हाँ कौ जन्मरे की पुण्य करिथिला बोली अच्छा आज भगवान तुमको मो सहित देखा करछंती सतरे एमिति तुझे हाथ छड़ाने करी ए मो हाथ दे दिया ना हातरे हाथ देवी हम सुनारे संसार करिबा छेना गुड़ देवी मु तुमको भल पाउनी मो तुम जाओ ना ए अरे जाओ मु तुमको हाथ जोड़ीची कहली पर ना मु तुम गोड़ तले पड़ीची अरे जमारू बनो मु तुम कथा जमारू ही माने ए प्रियतम कौन हैला हाथ दियो ना कहली पर ना सतर दबनी अरे जाओ मां देखिबा केमिति तुमे मो प्रेम जालनी न फसी छ अरे जमारू देवीनी हैला मु भी एमिति सिमित का जानू है ए प्रियतम आशा है प्रियतम मते करा नमना तुम प्रेम पंजुरी साजिছি মইনা
ସତରେ ମୋ କଥା ମାନିବନି ଜମା ବି ନୁହଁ ସତରେ ହଁ ମା ପ୍ରେମର ଶ୍ରାବଣରେ ଜଲଦ ଘୁରି ବୁଲେ ବୁଝେ ନା ମନ ମୋର ସୁଖ ହୁଏ ଅନ୍ତର ଖୋଜୁଛି ପ୍ରାଣ ସଖୀ ନାଚିବି ବସୁଧାରେ କେଣାକୁ ଡେଣା ମିଳେ ଉଡ଼ିବି ତୋ ସାଥିରେ ପ୍ରେମିକ ଦୟା ଧରା ମନ କଥା ବୁଝେ ନା ରୂପ ଚିରା ଚସୁକା ମନରେ ବାନ୍ଧନା ନିଦାଗ କଥା ନୁହେଁ ଖୋଜିବି ମୋ ଝରଣା ରୂପ ଚିରା ଚସୁକା ମନରେ ବାନ୍ଧନା ମୋତେ ତୁତର ପାଇଁ ତୁମକୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ତୁମେ ମୋ ପ୍ରେମକୁ ସ୍ୱୀକାର କରିବ ନା ନାହିଁ ତମ ପ୍ରେମକୁ ସ୍ୱୀକାର କରିବି କହିଲି ପରେ ନା ବୋଲି ସତରେ କରିବନି ଏଥର ଆସିପାର ଦେଖ ଚନ୍ଦନ କଣ ଏ ଜୀବନରେ ମୁଁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଯାହାକୁ ଭଲ ପାଇଛି ହଁ ସେ ଯଦି ମୋର ହେଇ ନ ପାରିବ ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଜୀବନଟି ରକ୍ଷା ଆଉ ଲାଭ କଣ କଣ କରିବ ମୁଁ କଣ କରିବି ହଁ ଏଇ ଦେଖ ସେଇ ନଈକୂଳକୁ ଦେଖ ହଁ ସତରେ ସେଇ ନଈକୂଳରେ ଡେଇଯିବି ଆଉ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି ଯାଉନ ମୋର କଣ ଯାଇ ଆସେ ମ ଆରେ ତମେ ମରିଗଲେ ମୋର କଣ ଲାଭ ଯାଅ ମରିଯାଅ ଯାଅ ମରିବ ସତରେ ଚାଲିଯିବି ହଁ ଯାଅ ମ ସତରେ ଭଲ ପାଇବନି ଆରେ ଯାଅ ଏ ତମେ ସତରେ ଭଲ ପାଇବନି ସତ କହୁଛ କହିଲି ପରେ ନା ଆରେ ଯାଅ ମରିବ ମୁଁ ଧରିଛି ତମକୁ ଆରେ ଯାଅ ମ ଦେଖ ତୁମ ଆଖି ସାମ୍ନାରେ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି ଆରେ ଯାଅ। ତୁମେ ଦେଖି ନେବ ମୁଁ ଯାଉଛି ଯାଉନ ଯାଉଛି ଆରେ ଯାଅ ଆରେ ଚାନ୍ଦିନୀ ଆରେ ଟିକେ ରୁହ ଆରେ ଆରେ ଟିକେ ଶୁଣିଯାଅ कौन आत्महत्या करवा भल अरे बाबा आत्महत्या करवा महापाप अरे कहीं तुम्हें जानी शुणी आत्महत्या करने को जाऊच कहला हेला बाबा हेला मोर भूल जाइए मत क्षमा कर दियो ए प्रिय चांदनी सतरे माँ मो मत तुमको भल पाई बसी हेले तुमको मो परीक्षा करी जे तुम मत के भल पा बोली ए शुण चांदनी मो प्रिया मन बड़े प्रेम जलुची मन बड़े प्रेम जलुची बुझी पारो न चांदनी भल पाउची मन बड़े प्रेम जलुची मन बड़े प्रेम जलुची जानी पारो न चांदनी प्रेम करुची तुम्हें बुझी पारो न चांदनी प्रेम करुची
ଥଟ୍ଟା କରୁଥିଲି ଆରେ ମୋ ହାତ ଛାଡ଼ି ଦେ ତୁମେ ଆରେ କ'ଣ ପାଇଁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଆରେ ତମକୁ ମୁଁ ଥଟ୍ଟା କରୁଥିଲି ତମେ ମୋତେ କେତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି ସତରେ ପ୍ରିୟା କହୁଥିଲ ତମେ ସେ ପରୀକ୍ଷାରେ ନା ସତରେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହେଇଯାଇଛ ଏ ପ୍ରିୟା ସତ କହୁଛି ନା ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ହୃଦୟ ଠାରୁ ବେଶୀ ଭଲ ନା ପାଏ ନା ତମେ ଏମିତି କହିଦେଲେ ମୁଁ ତୁମ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବିନି ଏ ତାମାନେ ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁନ ଠିକ ଅଛି ତୁମେ ମୋତେ ଯାହା କହିବ ମୁଁ ସେଇଆ କରିବି ମ ମୁଁ ତୁମର ସମସ୍ତ କଥାରେ ରାଜି ତମେ କହିଲ ତମେ ଯଦି ମୋତେ ମରିଯିବା ପାଇଁ କହିବ ନା ତାହେଲେ ମୁଁ ସତକୁ ସତ ମରିଯିବି ପ୍ରିୟା ଏ ପ୍ରିୟା ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ଯଦି ତୁମ ମୋର ସତରେ ଭଲ ପାଉଛ ହଁ ପ୍ରିୟା ତୁମ ମୋର ଗୋଟେ କଥା ରଖିବ କ'ଣ କହିଲେ ସିନା ଏଇ ପ୍ରିୟ କୁହ ଯଦି ତୁମେ ମୋତେ ସତରେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ହଁ ତାହେଲେ ଏଇ ଦେଖ ଟିକେ ଆଗରେ ମା ଦ୍ୱାରକାଙ୍କ ମନ୍ଦିର ଅଛି ହଁ ପ୍ରିୟା ତେଣୁ ତୁମେ ଯଦି ମୋତେ ସତରେ ଭଲ ପାଉଥିବ ତାହେଲେ ସେ ମାଙ୍କ ସିଙ୍ଗର ଆଣି ମୋ ମଥାରେ ବୋଲିଦେବ ହଉ ଏଇ କଥା ପାଇଁ ତୁମେ ଏତେ ଚିନ୍ତା କରୁଛ ଆଲୋ ଏ ମୁଁ ପରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଛି ତୁମକୁ ବାହା ନ ହେବି ତ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେବି ଏ ପ୍ରିୟା ସତ କହୁଛି ମ ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଜୀବନ ଠାରୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ଠିକ ଅଛି ତୁମକୁ ଯଦି ମୋ ଭଲ ପାଇବା ପରେ ଟିକେ ବି ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ଚାଲ ଯିବା ମାଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ସେଠି ସିନ୍ଦୁର ଆଣି ତମ ମଥାରେ ମୁଁ ଭରିଦେବି ମୁଁ ତୁମକୁ କଥା ଦଉଛି ପ୍ରିୟା ତୁମକୁ ମୁଁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ଚାଲ ଯିବା ତାହେଲେ ଯିବା ଚାଲ ମାଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଚାଲ